प्यार करे, प्यारे की माँ, समझे। मैं मेरे घरां जाऊँ। क्यां तै, के बात हुई? मेरी माँ का फोन आया है, मेरे भाई का ब्याह है ना, तो सामान लेण जावांगे। बेटी, तू दो दिन पहले तो तेरे पीहर तै आई थी, अर फेर भाज ली झोला ठा कै नै, इस घर की भी कोई जिम्मेवारी बणदी होगी तेरी। तो माँ, सामान लेण जावांगे, अर इब तो मेरी बेबे आ रही है, दोनों जणी कर आवांगी शॉपिंग। शॉपिंग तो कर आवेगी, वा तो बात ठीक सै तेरी, फेर तेरी भाण रही, वा ले आवेगी सामान जाके तेरी माँ गेले। माँ, वा कितनी दूर ब्याह राखी है, रोज रोज तो आवे कोनी, ज्यां तै जाऊँ हूँ। बेटी, तन्नै सारा बेरा सै, मेरा तो कड़मा बाहर आया है, एक काम भी कोनी होंदा मेरा तै। या बुहारी भी मैं न्यू काढूं थी, मैं कड़ै बैठूंगी खाट घाल कै नै, अर उस बहू नै एकली नै के के कहूंगी मैं। तो जीजी रही, कर लेवेगी वा। इब तो न्यू कम तै कम मैं घर नै जाऊँ हूँ, इब ना करेगी तो फेर कद करेगी? अच्छा, ऊं तो मैं कितना धंधा फूकूंगी, इब तो घेर का करके आई हूँ, अर इब आगे घर का लाग जाऊं, तन्नै खुद भी सोचनी चाहिए ना। जीजी, जब मैं घरां रहूं जब तो करवाए दूं लाग कै नै, इब घरां जाऊं तो मेरी मजबूरी है। बुआ, तीसरे दिन के डोंग होए रहे हैं, कितनी तेरी मजबूरी? कदे तेरा कोई बीमार है, कदे तन्नै किम्मे काम लिकड़या, कदे किम्मे। तो काम सेती ए जाऊं, हांडण ना जाती। बेरा कितने काम करे है तू। एक काम कर ले, दो दिन पाछै चली जाइए, इतने दिन पहले के करेगी तू जाकर? तो माँ, म्हारे ब्याह का काम है, ज्यां तै जाऊं हूँ। माँ, बेशक तै इसनै घरां भेज दे, पर मैं एकली घर का काम करूँ कोनी। अर जा बेबे, मैं भी देखूँ कौन करा घर का काम। तू तो फ्री फंड के स्वाद ले है, कदे किम्मे, कदे किम्मे। मैं तो जाऊंगी, थारे पै रोकी जाऊं तो रोक ल्यो, अपणे घरां जाऊं हूँ, किते पार्क में ना जाती। तो बुआ, यो किसका घर सै? यो भी तेरा घर होगा। ए जाण दे, क्यों कलह तारै, मैं करवा लूंगी उठदी बैठदी काम माड़ा मोटा, बेटी कर लेंगे मिलजुल के। बात सुण ले माँ, इब या चली गई ना, इब मैं घर के एक भी काम का हाथ नहीं लगाऊंगी। तेरे पै बणै ना तो कर लिए, ना टाल मारिए। ठीक सै बेबे, कर ले थारी मन मर्जी की। ए भगवान, के होगा इस ढूंढ का? रोज जुलूस लिकड़ण लग गया। बेरा नी क्यूकर पार पड़ेगी। एक वा न्यू नै चालगी, एक या गुमड़ा मुँह करके भीतर बड़गी। इसका भामें कोई करो चाहे ना करो। अरे कित गई? के आ गया के? के आ गया? गर्मी का चाला पाट रहा है। पूछो ना। घर लेणा मुश्किल हो गया मेरे पै तो। फिर इब दोफारी में क्यों आ गए थाम? इब कौन गाहक आवै था? 2 घंटे आराम कर लूंगा घर नै अर रोटी खा जाऊंगा। वो तो बन रही है के? बनाऊंगी रोटी तो। छोटणा छोरा नहीं गया था? वो कोनी पूछ्या। के बात है, 1 बज रहा है, इब ती रोटी कोन बनाई? कौन बनावै था? वा छोटणी तो गई आपके पीहर, अर बड्डी नै हाथ खड़े कर दिए। न्यू बोली, मेरे पै कोनी बणै काम, अपणा करो और देखो। या कौन सी बात हुई? देख लियो इब कौन सी बात हुई। वा तो जिद्दी करे खड़ी थी आड़ै। गुंजन है? आई। बोलो भाई, सब दिन काम करां। आए बेटी, रोटी क्यां तै कोन पोई? मन्नै मेरी बणा ली अर खा ली बाबू, अर जै किसे नै खाणी है तो बणा ल्यो। मन्नै माँ तै साफ साफ कह दी थी, घर में दो बहू हैं तो दोनों बराबर का काम करेंगी, अकेली सारा काम मेरे नै लिख राख्या। हाँ बेबे, तू इतनी जिद्दी बांधे खड़ी, वा के घरां सै? जा ली वा तो, तेरे पै काम बणदा हो तो कर ले ना, के टोंट मारै है ये? टोंट ना मारती माँ, तन्नै भेजी क्यों वा? जब म्हारे ब्याह था, मैं भी तो दिन की दिन गई थी, वा भी दिन के दिन चली जावे। फिर तेरी आंख्यां आगै कही कोन थी मन्नै, मखा बेबे दो दिन पहले चली जाइए, नाटी नहीं। का मात्र का है, न्यू ना नाटी जाया करै, जा बेबे चली जा झोला ठा कै नै। आए बेटी। मेरे तो सारा आगे खड़े कर दिए तन्नै। वा कई बार सुणै है, आवैगी जिब समझा देंगे उसनै। अयो यार बाबू, तम तो उसनै बाळक करके समझ ल्यो, आवैगी समझा दें, बैठा देंगे, मान जाएगी। बड्डी है तू, इतनी बहस आच्छी ना होया करै, वा बाळक सै। बड्डी नै चूल्हे में दे द्यो, सारा थारा जोर मेरे पे चालै है, उसके ऊपर कोन चालता। बता, देख कितनी बोलै, इसनै न्यू शर्म आंदी ना, मेरा सुसरा बैठ्या। मेरे तो है कोनी शर्म, उसकै थी शर्म, बस चली गई सब तै ऊपर हो कै नै। उनका तो ब्याह हो गया, मेरा ब्याह ही नहीं था। बस खा लिए गुलगुले, रोई थी ना तन्नै, क्यां खातर रुक्के मारे उसनै? तो तन्नै रोळा क्यों बढ़ाया? मन्नै के मना कही, कितने नी इनके अगले पाछले रोए मन्नै दोनुआं के। मन्नै न्यू कही थी, बेबे दो दिन पहले चली जाइए ना, मेरी भाण आ रही सै, सामान ल्यावांगे। या जिद्दी करके खड़ी होगी, बोल्या काम तू करिए, मैं तो करूँ कोनी। मन्नै न्यू बेरा होंदा, मैं घर नै कोनी आंदा, उड़ै दुकान में रह जांदा। ठीक सै, उड़ै रह्या कर, घर नै ना बड़्या करै। कोई बात कोनी, आण दे छोरे नै घरां, आज तोड़े करूंगा। ये तो जमा ए सिर पर चढ़ गई। अरे इन खातर कमावां और डांट भी खावां फिर। स्याणा, इतना जा तू पहले बोल्लै नै, तो ना तो ये छोरे सर पर चढ़े अर ना ये बहू, ना खुद बोल्या अर ना मैं बोलण दी। इब ये खूब नाचेंगे सर पर बैठ के। किम्मे को नाचण द्यूं, इतना कमावां हम, घणे करेंगे तो न्यारे न्यारे हो जाएंगे। बेशक कमाए जा, इनका कोई गुण शान कोनी। मैं तो न्यू सोचूं था, वो छोटला छोरा कामयाब हो जाएगा पढ़ लिख के, जिद लाग रहा था। वो भी साला लफंडर हो रहा है, घर में तो डटदा ए कोनी वो। वो भी तैयारी करदा होगा अपनी। के आगे तैयारी करे सै, इन्ने तो वो काम कर दिया, बोले म्हारा ए खावैं अर हमने गुर्रावें। सुणै है के? ओए माँ, नाश्ता बना रखा, ले आऊं? कोनी मन्ने भूख। के बात होगी? क्यां तै भूख कोनी आपने? कल सांझ ने भी रोटी ना खाई। न्यू बता, जिस घर में माँ बाप ने टूक कोनी, तो उसका बेटा सुथरी रोटी किस तरह खा लेगा? अच्छा, या बात सै। मैं भी कहूँ, के दिमाग में चाल रहा है इनका, आड़ै पाणी मरे हैं। मैं रोटी कोनी दूँ तेरे घरक्यां ने। क्यों कोन दे? न्यू बता, उनने के कोन करया अपना? किम्मे करया हो, ईब तो घाट बाध करे हैं, बराबर कोनी राखते बहुआं ने। कमाल कर दिया। अरे म्हारा फर्ज बने, कोन बना था? मेरे फर्ज मैं ना मान्या करूँ इसे। जाम्या, पढ़ा लिखाया, क्यां खातर? न्यू सोचे, बुढ़ापे रोटी देंगे। अर इब न्यू कर दिया, उनके दिल पे के बीतेगी? और मेरे दिल पे के बीती होगी? जब मेरे भाई का ब्याह था, तेरी माँ साफ नाटगी थी, बेटी इब नहीं जाओगी, और जागी तो दिन की दिन जाओगी। मैं ठीक सै माँ, अर इब वा कै दिन पहला भेजी है, किसी ने चूबी पाड़ी हो तो क्यों? वा घणी महारानी है के? उसके बाप ने घणा रुपया दे रख्या है? मैं बताऊं? किम्मे ना बतावै तू, तू तो मेरी सुण, अर घर में जो चाल रहा है वो देख। तो कोन मान रे? ना मानूं। मान तो जाएगी तू। क्या करेगा? मैंने एक बात कह रखी है ना, मैं मेरे माँ बाप के बारे में कोन सुन सकता। घणी ना बोल्या कर तू, पिटने खातर मेरे धोरै आई है तू। अपने माँ बाप ने सर पर बैठा कर नाच, रोटी एक तलाक कती ना दूं। तो इस घर में जगह भी कोन तेरी, ध्यान कर लिए। भाड़ में ले जा अपने घर ने। ईब कोनी रह सकती तेरी घर में। के बात? के है यो? के है यो? कहती है ना, ना सोची तने। तो के हो गया? जुल्म हो गया के? जुल्म होए क्या? घर का शान दिखा मन्ने तू। के रोला हो गया इबे? घरां तो मैं अपने बाप के रह्या ना करती। काम कोन होंदा, असली बात या है घर का। मैं तो काम भतेरा करूँ हूँ। उच्चन डाली इतना होता लिकड़ गई। सारे ताने मन्ने दे हैं, और तू भी। तो तेज क्यों बोल रही इतनी तू? इतनी बात कोनी हुई, क्या हो गया फिर? तेज भी नहीं बोलूं। आज तने अपने माँ बाप खातर मेरे मुंह पर थप्पड़ मारा। मैं बात कोनी करूं, मेरे घर के बात करेंगे। जै ईंट का जवाब पत्थर तै दे दिया ना, तो मेरा नाम गुंजन नहीं। अरे बेशरम, तने क्यों हाथ ठाया बहू पे? बाबू, थारे बारे में उल्टा सीधा बोलै थी। न्यू कह तेरा बाबू आज कट के मर जाओ, मन्ने कोई ठेका कोनी। फिर क्या हो गया, मर गए? रोला बढ़ाण रहा घर ने। तो इसी कोई बात कोनी हुई थी, खामखा चाल पर ठा के ना झोला। ए बहू, किम्मे कोन कह आगत तने यो, इसा काम ना करे। रहण दे बाबू, घणे शरीफ ना बणो। यो घर का नास तम लोग लुगाइयां ने करवा रख्या है। हाँ, चुप हो जा, घणी ना बोल, करवा रख्या सै। क्या करेगा? क्या करेगा तू? तब इतना ना ले। तू हाथ ला दिखा। भाई। तू रे गाड़े। ये चाहे न्यू बाबू, अगर मैं इसके मारूं। मार तो दिया थप्पड़। औकात अपनी दिखा तो दी तने। गिरे होड़े इंसान है। घणी ना बोल। तो देवी होली सही बे। मैं तो जितनी बोलनी थी बोल ली। इब आके मेरे घर के बोलेंगे। ए बहू, के करण लाग रही तू? के कर दिया भाई तने यो? देख्या कोनी बाबू, किस तरह सिर पर चढ़ रही थी, हाथ में ठाऊं और प्रसाद दूं इसने। बेटा, तेरे क्यां तै समझ में कोनी आंदी, इन बातां तै म्हारे गुमड़े कोनी लिकड़दे। तेरी दादी ने सारी उम्र काट दी, तेरी माँ ने सुणाया करदी, इसके मुंह में जबान भी कोन थी। तने 1 मिनट लागी, घर उजाड़ लिया। किम्मे कोनी, सब ठीक हो जाएगा। के ठीक हो जाएगा? वो गुस्सा में थी, कोनी मानी, मान जाएगी, इसी ना है। हाँ, मेरी बेइज्जती करानी है, जाके पाँ पकड़ो, फिर उनके फेर ले आओ इन्ने आड़े। तब के करां? इब काम धंधा संभालां कि यो निपटावां? तन तो कह दी हो रहा है, जाणना तो मेरे साथ के हो गए। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या। बाबू। गुंजन? बेटी, ये तो किम बात तो बता ना, तने फोन करया, न्यू चानचक आ गई। के बात बताऊं बाबू मैं तने? तेरे जमाई ने मेरी कड़ में लील गेर रखी है मार मार कर ने। जमाई ने? हाँ। बेटा, मेरा जमाई इसा कोनी जो बिना बात तेरे पै हाथ ठा दे। आखिर बात क्या हुई है, साफ साफ बता मेरे ते। नू कह बाबू, इस घर में नौकरानी बनकर है, इस घर की नौकर है तू, जिस तरह मेरे माँ बाबू कह ना, तू नुए कर। तो फिर तू ए बता बाबू, मैं नौकरानी हूँ के? अक उनकी गुलाम हूँ मैं? मैं तो बाबू बैग ठा के ना घर नै आगी, उन्हें छोड़िए ना, जो उनने मेरी गेल्यां करया है। हाय, ये संस्कार थे मेरे? तेरे ती मैंने ये शिक्षा दी थी के अक तू सासरे में जाके ये काम करिए? नू बता दे, सास ससुर की सेवा करना, घर का काम करना नौकरानी हो के? एक बात बता, काल नै राजवीर की बहू सै, मेरी सेवा नहीं करेगी, घर का काम नहीं करेगी, तो तेरे चिड़की नहीं उठेगी? अरे गुंजन, तू मेरी बेटी कोनी, जै मेरी बेटी होंदी तो तू घर नै कोनी आंदी। रास्ते में ट्रेन भी आऊं थी और कुएं जोहड़ भी आऊं थे, किते कट के मर जांदी या डूब के मर जांदी। रोवे के सै? ये टेसियो मन्ने ना दिखावे, इन तै मैं कोनी पिंघळूं। बेटा, एक बात याद राख, अपना घर बसा और सासू ससुरे की सेवा कर, या इंसानियत है। ठीक सै बाबू, मेरे तै गलती होगी। तो गलती होगी ना, तो एक काम कर, रोटी खा, चाय पाणी पी, और शाम नै राजवीर छोड़ आऊंगा तन्ने। राजी खुशी आंदी ना, तो तू एक भी ना रुक जावा, लेकिन ईब मैं तन्ने 1 मिनट भी कोनी राखूं। ठीक सै? और आगे सुन ले, आगे के लिए आधी रात नै तेरा घर सै, लेकिन बिगाड़ के इस घर में ना आ जाइए। मैं वो बाप कोनी जो तेरे आंसू देख के पिघल जाऊंगा और गलत नै सही बता दूंगा। ठीक सै? ठीक सै बाबू, मेरे तै गलती होगी, मन्ने बेरा पाट गया, मैं गलत सूं। मन्ने अपने सासू ससुरे की सेवा करनी चाहिए, पर माफ कर दे बाबू। बेटी, मेरी तरफ तै माफ सै। और अच्छे घर की बेटी हो नै घर बसाया करे, उजाड़ के ना आया करे, ठीक सै? इब तू रोवे ना, और मैं कह दूंगा राजवीर नै, तन्ने छोड़ आऊंगा। आजा। बेटा, किम्मे बात कोनी थी, या तो खामखा बैग ठा के भाज पड़ी। मन्ने राजेश इतना धमकाया है। कोई बात ना मौसा, मेरी भाण में भी थोड़ा गुस्सा ज्यादा है, थमने तो बेरा ही है। बेटा, गुस्सा पीहर में चाल जा, सासरा में कोनी चाले। अर लुगाई जात ऊपर तै। इब काल मैं समझा के ल्या रहा हूँ, अर थमने किम्मे कोनी कहवै। एक बात बता दे मन्ने, मेरे घर में क्याहें की कमी है के? सुथरा काम चालण रह्या, रपिया की जगह रपिये बरतण रही, फेर भी लड़ाई करे हैं। लड़ाई करेंगी अगली, बैठी खा हैं। औरां की बहुआं की ढाळ बाहर जाएंगी ना काम करने, कमाने, जब बेरा लागेगा इन्हें दोनुआं नै। कोई ना मौसी, थम भी थोड़े से ताने ताने ना दिया करो। बेटा, हम तो किते ताने ना देंदे, वो छोटली की भैंस बरते सै, गाम या चली जा तो वा भी घर का काम करे सै। अरे काम करण में कोई माड़ा हो के? माड़ा ये तो ईब आई है बहू तो, सारी जिंदगी इसने काम करया है। मौसा, माड़ा तो कोनी होवे, फिर भी या न्यू सोचे है, वा बराबर आली है तो बराबर का काम करे। तो बेटा, ब्याह शादी में जाया ही करे सै, इब उसने रोक द्यां के हम? या कोनी गई थी तेरे ब्याह में? इस बात खातर तो मौसी खूब धमकाई हमने या, चिंता ना करो। अरे इन्हें दोनों ने बैठा दे घर में, ले इबी ना पाका बांध के मार दूं, बुढ़ापा में भी इतना काम करूं हूं मैं। मौसी, थारा तो काम करोड़ा सै, इसका करोड़ा कोनी, काम कह के करवा लिया करो। अर सुणे गुंजन, आज पाछे मन्ने कोई भी शिकायत का मौका नहीं मिलना चाहिए। जै काम खातर तन्ने बड़दंग बजाया ना, तो तेरा भाई तै बुरा कोई नहीं होगा। बेटा, काम भी देखी जा, इनकी जबान चाले कैंची की ढाल, वा बंद करवा दो। बस तो कह दी छोरे ने। ठीक सै भाई, जिस तरह तम कहोगे मैं न्यू रह लूंगी। माँ, मेरे तै गलती होगी, बाबू मन्ने माफ कर दो। बेटी, तेरा ए घर सै, दाऊ संभाल ल्यो इसने, खाओ पियो मौज करो। चाह की घूंट बना दे छोरा खातर। और भाई, तेरा बाबू ठीक सै? सारे ठीक सै मौसा, थम बताओ। ठीक सै भाई। के बात, कुछ घणे दुखी हो रहे हो? घणी देर तै लाग रहे हो, है ना हिसाब? अरे, यो समझ में कोनी आ रहा, मन्ने लागे गड़बड़ होगी यार। कोई ना, उन मजदूरां ने बुला लियो, फिर लाग जाओगा बेरा। कर लियो। कर लियो तो मैं। तू बता, तू के कहू थी? कहूँ तो न्यू थी, नेहा है ना मेरी फ्रेंड, उसका जन्मदिन है, उड़े जा आऊँ के? जाइए। हाँ तो वरदी, फिर बिना रुपया के जाया जाओगा? उसते एक गिफ्ट ले जाऊंगी, वो जो लहंगा चाल रहा, वो ले आऊंगी। 5 एक हजार रुपये दे दियो मेरे ते। यार, हाथ टाइट चाल है, इतने रुपये तो कोनी मेरे पे। तेरे पे मेरे खातर रुपये कोन्या, वो रुपये जावे कित सै सारे? तो कोनी तो मैं के करूं? तो घर ने तो किम्मे भी ना देते। तो छो में क्यों आ रही फिर? आवेंगी छो में तो, मैं रुपये मांग लूं तो रुपये कोन्या, घर के मांग ले जब काढ के दे दो। फिर वो जरूरी काम खातर मांगे हैं। तो मैं भी जरूरी काम खातर मांगू हूँ, बेइज्जती हो जाएगी मेरी, न्यू गई तो खाली हाथ। तो तेज ना बोले। ये मैं ही तेज बोलूं हूँ, रपिये तो मांगती होगी। चुप हो जा। क्यों हो जाऊं चुप? बिना बात ठा दिया, शर्म तो ना आती होगी। तू मेरी बेरा ना जणू के मांग लिया इस पे। खड़ी हो, चल उरे तै। कोनी हूँ खड़ी, और जाऊंगी, रपिये लेके जाऊंगी। ले ले तो, कित तै ल्याओगी? एक भी रुपया कोनी दूं। देने तो पड़ेंगे, चाहे कितने अकड़ दिखा लिए। लेके दिखाइए तू, मेरा सिर दुखै है, तू चली जा, यो पहली हिसाब कोनी काबू आ रहा मेरे। या कापी चाहिए हो ना हिसाब वाली, तो रपिये दे दिए ना, पड़ा रही है नुए, ईब देऊंगी। लग जा तू। दे इन्हें। क्या हो गया रे? आग लाग गई तेरे छोरे कै, किसे रपिये मांग लिए? ओए तो के? 5000 रुपये मांगे माँ, बता कित तै दे दूं, नहीं हो तो। बड़ देणी मार बड़े दिए, ज्यूकर हाथ मारण दी चालन, रपिये भी देण दी चला लिया कर। ले तो। रुकदी ए कोनी माँ। घणी जबान चाल रखी तेरी। अपने छोरे नै ना देखती, मेरी जबान तो दिखगी, नू ना देखता क्यूकर हाथ चलावै यो। ये तो तीसरे दिन कड़े तै ल्यावै तेरे खातर रपिये, के करे सै तू उनका? कद मांग लिए? 800 मांगे महीने में, वो भी ना दे जाते। फिर 5-5 हजार का के करेगी बेबे? सामान लेना मन्नै, बता तो दी, इब सारे तै बताती हांडूंगी के? नू कहवै है माँ, मेरे दोस्त का जन्मदिन, उसनै गिफ्ट दूंगी। बता, 5-5 हजार का कौन गिफ्ट दिया करे? तन्नै भी कोई दे के जा 5000 का। मेरा तो जन्मदिन इब आया ए ना है, आओगा जब की जब देख लेंगे। इब्बे तो मेरी दोस्त का है, उसमें तो इज्जत राख लूं मैं अपनी। बेबे, जब अगला का तंग हो रहा है तो कड़े तै ल्या दे रपिये तन्नै, टाल कर दे इब के। कोन्या थारी औकात राखण की बहू, मैं तो जाऊं अपने घर और देखूंगी इसने क्यूकर हाथ ठाया मेरे ऊपर। मैं बनाऊंगी ना दादा, मेरे घर क्यां नै नहीं भेजी तो। न्यूए भाजेंगे, थारे बस की कोन्या बहू राखणी। हाँ, चली जा तू। पहले आवाज आ रही थी बडणी, न्यू तू भाज जा। आ क्यों भगोड़ी हो रही हो, बेशर्म हो। जुलूस काढ दे इस हनुमान के घर का जमा। शर्म तो सै कोनी माँ। और इसा शर्म है, थाम कोनी काम के। ये बैठी बैठी रोण लाग रही, कम से कम बात तो बता दे, के हुई है, किसने के कही तेरे तै? बाबू, एक बात बताओ, तमने मैं उनके ब्याह राखी हूँ, जो मेरे खर्चे होंगे तो उनने पे तो रुपये मांगूंगी। मेरी दोस्त का जन्मदिन था, मन्ने उन पर रुपये मांग लिए, मारण लागे मेरे, रुपये तो कित तै देवे थे। ये तो करड़ा ही काम कर दिया भाई उसने, छोरी कम फालतू मान के वे। जमा ए कंजूसां कै ब्याह दी छोरी, न्यू देख्या ए कोनी आगा पाछा के सै अर के नहीं किसे सै। जब मन्नै बेरा होता इसे निर्भाग हैं, छोरी का रिश्ता उड़ै क्यां दी करणा था मन्नै, और वो पकड़धारी, वो कुछ ना बोल्या? वो क्यां नै बोला था बाबू, वो तो खेत में जा रहा था, उसकी माँ ही थी, उसकी माँ तो दूनी पिटवावै थी मन्नै, और वो भी अपनी माँ नै देख देख उछल उछल मारै था, एक बार भी ना रुक्या। फिर तेरे हाथ ना थे, पकड़ के चोटी घुमा दे, आगे मैं अपने आप देख लियो है। थारी बेइज्जती हो री बाबू, मैं तो ठा दूं उपरा नै हाथ फिर। मन्नै तो बेरा ए सै वा घर बसण कोन दे आपका छोरा का, गई बीती घणी सै वा। और घणी उल्टी सीधी बोली, तमने भी गाली देवे थी, मैं तो फिर घर ए आगी। चिंता करने की कोई जरूरत ना है, अर तन्नै बहुत बढ़िया करा तू घर नै आगी। ये सोच रहा ना मैं अपने आप देख लूंगा, कोई जरूरत नहीं है, ना फोन पर बात करेगी, ना जाण की जरूरत उड़ै। ना बाबू, मैं क्यां नै बात करूँ थी इसे गंद्यां तै, जिन्नै बहू ए राखणी ना आवे। ठीक सै, जाणा ए कोनी, उरै ए राखणी है। हाँ माँ। जा, कर ले आराम। रो नहीं गिरी। छोरी का झोड़ा कर दिया सुखा का ना जमा ए। पेली सै खूब तो काम में, मिर्चा नै तो कदे चम्मच भी कोन ठाई थी। मैं जाऊंगा, मैं बात करूंगा, देखूंगा कितने बड्डे चौधरी सै। जा तू छोरी संभाल ले जाके। सै ना कती अति ए कर दी। चा बना के ल्याऊं के? ये रखी है चा। पर तेरा भाई ठीक कहण लाग रहा है, बड्डा है यो, और इसने सारी दुनियादारी देख रखी है। या गलती मेरे तै भी हुई थी, लेकिन गलती करके सुधार ले ना आदमी, वो भी आदमी हो है। देख भाई, मेरी तो एक ही बात सै, आप बैग ठाए गई थी तो आओ भी आपे गी, मैं कोन ल्याऊं। अरे बावळा, उसमें बाळक बुद्धि है अर तू समझदार सै, अर अपणा फर्ज तो यो ही बणा है कि आपां उसनै घर नै लिया, समझा बुझा के नै। भाभी, आज मन्नै जाके हाथ पैर जोड़ लिए ना, वा काल फिर बैग ठा के जागी, अर न्यू सोचेगी वो मन्नै लेण आओगा। कित ना जावे। उसकै लागण दे अक्कल, तू मान ज्या। प्रतीक, समझदा क्यां तै कोनी, झुकणिया बड़ा हो है। मन्नै कोन बड़ा बणना भाई, मैं कोन ल्याऊं, मेरी एक ही बात सै बस। एक बात और है, दूर रहने तै दूरियां बढ़्या करे। आ धोरै जाके ना माफी मांगेगा, के सुसरा है, बाप समान सै, सारा काम ठीक हो जाएगा, मान जा तू। तो भाई सुसरा तेरा भी तो था, उन आपकी गलती मान के ना, अरे 1 मिनट में छोड़ के भाभी नै उरै। प्रतीक, सबकी सोच अलग अलग होवै है। जब ताईं मैं अपणे घरां नहीं गई थी ना, इतना मन्नै भी ना बेरा था मेरी गलती है। अर जब मेरे बाप नै मैं समझाई अर आड़ै भेजी, मन्नै तो जब बेरा पाट्या कि मैं तो बहुत गलत करण लाग रही हूँ। मेरे माँ बाप तो ये हैं, अर शायद नैना नै उड़ै कोई समझण आळा ना पाया। अर मैं कहूँ ना तेरे तै, तेरी बाळक बुद्धि है, उसकी बाळक बुद्धि है। तुम दोनों समझदार थोड़ी ना हो। अगर तू चला जाएगा ना और उससे माफी मांग लेगा, तो वा घर आ जाएगी और तेरा घर बस जाएगा। भाभी, मैंने तेरी बात मान ली। जब मैं चले भी जाऊं तो वो जांदे ही फालतू बोलेगी और मेरा खामखा हाथ और उठ जाएगा। इसतै ठीक भाई, आप चले जाओ और बाबू ने ले जाओ। सही कहण लग रहे हैं, आप चले जाओ। ठीक सै, मैं बाबू तै बात करूँ हूँ, चले जावांगे, जा तू। कड़ै जा रहा बाबू? प्लाट पर जा रहा है। ठीक सै, मैं बोल के ल्याऊँ हूँ, मैं बात करके फिर जावांगे। ईब के लेण आए हो? ईब रह भी के रह्या थारा रे? किसी बात करो हो जी, म्हारा घर की बहू थारा घर नै बैठी है, अर हम आवां भी नहीं। अच्छा, या बहू जब ना दिखी, कै दिन हो लिए उन बातां नै, कदे फोन करके बूझी, अक के हाल चाल सै, चौधरी तै बतला ल्यूं। मौसा, मैं मानू हूँ, मेरे भाई की गलती है, पर इतनी बड़ी गलती कोनी, जितनी थम काढण लाग रहे हो। बेटा, और गलती के होया करे? छोरी के लीले हाड़ कर राखे सैं तोड़ कै नै, जिद को बोल्या ना तैं। मौसी, थोड़ी बहुत कहा सुनी हर घर में होया करे, अर उतनी होई सै। उतनी कोनी होई बेटा, इस बात नै ना भूला, हमने छोरी ब्याही सै, बेची कोनी थी। ठीक सै जी। होया है, हो लिया, इब हम माफी मांगां हां। माफी तो नू मांगो हो ना, अक थारे धमकी दे दी केस करण की, हैं? छोड़ूं कोन्या, घसड़ाऊंगा एक एक नै। एक बात बताओ। दर्द हो रहा है चौधरी साहब, बोलूं भी कोन्या के मैं। छोटे मोटे झगड़े हर घर में हो हैं, आपने तो बातें बड़ी कर दी। ये छोटे मोटे सैं? छोरी का देखिए क्या हाल बना रख्या, ब्याह के लेके जब थी सी, हैं? हम थे जब रोला आज दे। केस में दोनों घरां की बेइज्जती हो सै, हांडा फिर होगी, पीसे लागेंगे, के फायदा होगा, नू बताओ। बेइज्जती तो इतने दिन हो लिए, इब भी होण लाग रही है, छोरी घर नै बैठी, या ना दिखती मन्नै। तो हम तो लेण आ रहे हां, कहो हां भेज दो, गलती मानां हां, और क्या करे। नहीं, इस बात की के गारंटी है छोरी के फेर हाथ ना लाग गए? बावळा मान रहे हो के मन्नै? कोनी लाओ जी हाथ, गारंटी मैं दूं। जो एक बार गलती कर सके ना चौधरी, वो दोबारा भी कर सके है। 100 बातां की एक बात, इब छोरी नै भेजूं कोन्या मैं उड़ै। एक पहलू ना देखो, दूसरा पहलू नू भी देखो, छोरी की भी गलती हो सके थारी की। तो माँ तो उड़े थी, माँ ने भी ना छुटवाई, तम तो उड़े ना थे, माँ की ये देख ल्यो ना। अरे सारा किमे करया धरया उसका सै। तो उस लाट साहब नै लियाओ अर थारा नै बेरा पाट ज्या अर गलती किसकी है। हाँ। आप बताओ, इसने पीसे मांग लिए, उसके धोरै पीसे थे कोनी, इसने जिद्दी कर ली, उसने थप्पड़ मार दिया। न्यू क्यूकर थप्पड़ मार दिया? अबल चर्बी हो रही उसमें, 2 मिनट में काट दूंगा। किम्मे चर्बी कोनी हो रही जी, हमने समझा दिया और वो समझ रहा है। ना फिर जब पालण की औकात ना थी, तो क्यां तै आया था मोड़ बांध के घर में? खर्चे तो करने पड़ेंगे। ठीक सै, हम गलती मानां हां, आगे तै किम्मे कोनी कहूं। और यह गलती गलती, इब जब अपनी इज्जत चाहो हो ना, तो चुपचाप ही घर तै लिकड़ जाओ। अपनी छोरी ना भेजूं मैं भी। तो मौसा समाधान जरूरी है। ओ कर रहा कर समाधान है, तलाक लूंगा छोरी का। और सारां नै बताऊंगा, अक ब्याह क्यूकर होया करे। नू कै दिन घर नै बिठा लोगे इसने? बैठा लूंगा, हिम्मत सै, खवा सकूं हूं सारी उम्र, ठीक है, पर थारे से नीच घर में ना भेजूं मैं बे। समझदार हो गया, उल्टी बात करने लग। अरे तू जा नै, और ये समझदारी की बात है, बकवास करने लग रहा के। मौसा रिश्तेदार सां, बार बार वास्ता पड़ेगा अपना। अरे कोन्या जरूरत इसी रिश्तेदारी की मन्नै। देख तो ले कुकर बोलण लग रहा है। और क्या हाल बोलूं? पूजा करूं, थाली लियाऊं थारे खातर? घर आए की नू इज्जत तारया करे। देखा के जंगले में झांकोगे ना जिद बेरा पाटेगा था भी। अरे लिकड़ जा। आजा भाई, कोनी समझ में आओ थारे। हाँ, कोन्या आवे। अरे हमने समझनी भी कोन्या। न्यू किसे की बेटी बहू कोनी बणाई जांदी, गए बीते आ गया खंडवा बांध कै नै। होए ना। चिंता ना कर बेटी तू। क्यों गर्मी में मरया करे इन सुथनियां में, वा लोअर टी शर्ट पहर लिया कर नै, सोहणे लागैं सैं तेरे। ना ए माँ, गाँव वाले नू कह देंगे, देख, घरां बैठी है और क्यूकर हांडै माची माची। तेरे बापू आ गए। के बात री, किमे बणी बात? हाँ, हुई थी वकील तै बात। हाँ। 20,000 रुपये फीस के भी दे आया हूँ और कह दी है, जितनी धारा लगवाई जा ना, उतनी लगवा दे, और गैल गैल दहेज का केस भी। ठीक करया। बाबू, उनने दहेज तो मांग्या ही कोन्या, उनने तो बस मारपीट करी थी, मारपीट का केस करना चाहिए था। ए बावली बेटी, तन्नै नुए तो ना बेरा, केस में दम बनाण खातर झूठ साच बोलनी पड़या करे। अर जब ताईं उनके 15-20 लाख रुपये चोट ना लाग लेगी, उनने के बेरा पाटेगा? न्यू तो सिंपल तलाक जब ले लेंगे वे। या बात तो ठीक है बाबू, पर मैं न्यू सोचूं हूँ, कदे यो झूठा केस लाए तो अपने ऊपर भारी ना पड़ जावे। बावली बेटी, और तेरा बाबू 20,000 रुपये क्यां तै दे के आया सै वकील नै? यो झूठ नै साच करण खातर ही दे के आया सै। और तेरा हाथ लगाया था नै, एक एक बदला ल्यूंगी, देखिए तू उनका धोरै, छोड़ूं कोनी। ठीक है, देख लियो के करोगे। तू बस बैठी बैठी तमाशा देख बेटा। आगे का काम म्हारा सै। चाय बना ले। बना ल्याऊं, मन्ने तो या छोरी किमे पलटदी लागै सै। कोन्या पलटै, अपणे बाळकां नै जाणै माछी ढाळा। इसके भी थप्पड़ मार रखे हैं, चोट इसके भी लाग रही सै। के बात, क्यां तै उदास बैठे हो दामा? के बताऊं तन्नै, के सारते दिखां। के सारते दिखां? अरे सारा कुणबा अर गाम का सरपंच सारे उनकै नै बोलण लाग रहे हैं। न्यू कह के ये आदमी इसे करा नहीं सकते, दहेज का झूठा केस है। गवाही खातर सारे तैयार हो रहे सैं। तो सरपंच अर ये गाम आळे न्यू कह सैं, तो फेर तो उल्टा केस अपणे पै ही पड़ेगा यो। अरे यो तो पड़्या पड़ाया सै, आगल्यां धोरै पक्का सबूत सै अक हमनै दहेज ना दिया। उन पै सबूत कित तै आ गया? तू भूलगी के? जब लगन पै साबत गाम के स्यामी मैं उसनै रपिये धेले देण लाग रह्या था, तो समधी नै के करया था? रपिये अर नारियल ठाया था। उसकी वीडियो रील भी बण रही सै। अर ऊपर तै गाम आळे तो बैठे थे उड़ै। तो इब के बणैगा? बणैगा के? जात भी गई, जमात भी गई, अर इस छोरी का उजड़ गया वो नेहरा। ये तो सारी गलती मेरी ए सै। उस दिन भी लेण भी आए थे, हाथ जोड़ के उन गैल घाल दी होए ना, तो या बात होवे ना ए। स्याणा, इब जा आओ, वो कहा करै, जिब जागै जिद्दे सवेरा। माफी मांग लिए, और तो के होगा, हाथ पां जोड़ लिए, आपां बेटी आळे सां। ठीक कह स्याणी तू, बेटी के प्यार में जमा आंधा हो गया था, अकल पै पत्थर पड़ गए थे मेरे। कल हो के आऊंगा, चाहे पां पकड़ने पड़ जाइयो, पकड़ूंगा, पर छोरी का बसा के आऊंगा। ठीक सै स्याणा, इब तो यो ही काम करणा पड़ेगा, छोरी का घर बसाणा सै तो। और इलाज भी तो ना दिखता किमे। कोई बात कोनी, घणी टेंशन ना करो तुम। माए, माँ, बाबू, बाबू, वो आर्मी वाली लिस्ट लागी, उसमें मेरा नाम आ गया। अच्छा रे, आर्मी में लग गया? हाँ। बेटा, तेरी मेहनत सफल हो गई आज। बाबू, जे भगवान मेहरबान हो ना, तो खुशी चारों बरताण लाग जा है। देख, नून तां पे केस भी जीतण वाला हाँ, अर भाई नौकरी भी लग गया। सही कहा भाई, बुरे दिन घणे देख लिए आपां नै, इब अच्छा टेम आ गया अपणा। ठीक सै बाबू, मेरी माँ नै बता दियूं मैं। ठीक सै। राड़े बुला लेंगे, लिया मिठाई खावांगे। चलो तो। ए माँ, बोल डिम्पल, किस तरह आया? काम आया था राजेश मैं तेरे धोरै। बता। न्यू है, प्रतीक नौकरी लाग गया और उड़ै तो उसका तलाक हो लिया। तलाक तो कोनी होया, एक दो तारीख हो जाएगा, न्यू हो गया भाई, यहीं आप जीत गए। तो बात इसी है भाई, मेरै है साली, जब कहंदा हो तो बात करूं। बोल बाबू, बोल माँ। बोलो के थे भाई, ब्याह तो करणा ही है इसका। हाँ, कुंवारा तो राखणा ए कोनी। ठीक सै, छोरी सही है तो रिश्ता ले लेंगे। उस चीज की भड़क ना लो, वा गारंटी मेरी है। कै पढ़ रही भाई? 12 कर रही है। ज्यादा पढ़ी लिखी डिम्पल चाहिए भी कोनी। एक पढ़ रही थी, वा छिका गई हमनै तो। ताऊ, पांचू आंगली बराबर कोनी होंदी। जद वा इस घर में आओगी ना, तू ही कहेगा कि देख डिम्पल नै किसा रिश्ता करवाया है। ठीक सै डिम्पल, तू आगल्यां तै बतला ले, हम तैयार सां। बतला राख्या है, ऐतवार नै मेरे गेली चाल पड़ियो। ये तो सारी पक्का बात काम करवाया आएंगे। सारी बात पक्की करके आ रहा है। ठीक सै, चाल पड़ांगे। ठीक सै, फिर चालूं ताई मैं। चाय पाणी पी जाइए बेटा, बैठ जा। पाणी का वार सै मेरा। अच्छा, फिर ठीक। माँ, तभी चाल दे टोकै, देख ले, नहीं 1 घंटा हो गया था, चाय बना के ल्याण दी, तो लिया बाहर। अरे, मैं तो बात सुणन की मारी बैठी थी इसकी। बढ़िया काम हो गया। सही हो गया। न्यू उसका तलाक हो जाएगा, उरै नै इसका ब्याह कर देंगे। छोरी टोहण की भी जरूरत ना पड़ी। पैर अब खड़ा हो गया ताऊ। और? कोई दिक्कत है कोनी इब तो। सही सै। जिन पां आया है ना, उन्ने पां उल्टा चल्या जा। के मुंह लेके आया तू इब आड़ै इसनै लेके नै? चौधरण, होगी गलती। इब आप भी समझ सको, कुछ टाइम माहौल किसा था, मेरे दिमाग पर पर्दा पड़ रहा था। देखो, हाथ जोड़ूं हूँ, माफ कर दो। हमनै इसे हाथ जोड़वाण की जरूरत कोन्या। हाथ पैर हमनै भी जोड़े थे, जब कोन्या मान्या तू। के माहौल हो रहा था, माणस मार रखा था तेरा। मौसा। घरां में सौ लड़ाई होया करै। तेरे भी ये शब्द थे जो ये मेरी माँ के हैं। चौधरी साहब, आप तो समझदार हो, आपनै तो समाज की बेरा है। किस तरह लोगां तै मुंह दिखाऊंगा मैं, किस तरह बात करूंगा? या बात पहले सोचा रे, जब या घर में बैठाई ले जाके, अक लोगां नै के जवाब दूंगा? जिब सोचो यार, जिब मेरे भाई की मेरे बाबू बेइज्जती करी। यो धक्के मार दिए इनके। बेटा, इब किमे कोनी, यो नौकरी का बड़ा मा आया सै, अक नौकरी लाग गया, इब रुपया आला हो गया। ना माँ, इब गाम ताने देण लाग गया। छोरी घर आके बैठी है, रिश्तेदार कहण लाग गए, इब छोरी भारी होगी, इब भी बैठा कर राख लियो अंकल। और ब्याह दिए किते, हमने तो कर दिया रिश्ता म्हारा छोरा का। सी बात करण लाग रहे हो चौधरी साहब? देखो, कहोगे थारे पां पकड़ लूंगा, लोग ताने देवे हैं। मानूं मेरे तो गलती हो रही है, पर इस गलती की इतनी बड़ी सजा मत ना दो। इज्जत तो मेरी पहले ही खू री है, जो थोड़ी बहुत बच रही है, वा भी ना रहेगी। मौसा, तेरी सारी बात ठीक सै। एक बाप के घरां बेटी हो ना, तो उसकी इज्जत माटी मिल जाए, लेकिन हमने म्हारा भाई का रिश्ता कर दिया, उननै हम के जवाब देवांगे इब? इब लेके तेरी छोरी नै अर सीधा रोड़े रोड़ हो ले। चाल अड़े तै। ठीक सै चौधरी। इब लागेगा बेरा तने, जब तो मुंह आया बोला था सबने। रुको जी, के बोलण लाग रहे हो तम? उड़ै अपना रिश्ता आया होया है, बात पक्की हुई है, या तो अपने घर की बहू थी। फिर बहू नै जब कोना दिखी के, कोर्ट ताईं हंडा दिया इसने। कोई बात कोनी, उनती नाट भी सकां हां। अर एक बाप के घर में बेटी रहगी, इसकी बेइज्जती कोनी होवे? कितना बड़ा दाग सै इन खातर। जो बाप अपनी बेटी की मेर ले ना अर घरां बैठा ले, उनका गेला न्यूए होना चाहिए। स्याणी, मानूं हूँ, मेर ली थी इनने, इब इनका पछतावा है। अर या अपने घर की बहू है। या गई थी रूस के, इसका भाई तुरंत ले आया था और धक्के मार के छोड़ के गया था, वो भी तो भाई था। कोई बात कोनी, समझदारी का फर्क हो जाए। और प्रतीक बेटा, तू नैना नै अपना ले। ठीक सै बाबू, थम करोगे वो सही ए करोगे, और मैं थारे तै ऊपर थोड़ी हूँ। ठीक सै जी, आगे तै इसा काम ना करियो। माफ कर दियो चौधरी साहब। ठीक है, ना पकड़ो। आपकी बेटी नै समझाओ, छोटी मोटी हर घर में हो है। ना जी। नू कोनी होया करे के तलाक तक बात पूग जा। अक्कल तो इसके भी लाग रही है बेटा। बस मैं तो नुए चाहूँ हूँ, आगे तो अपना घर बसा, जो कुछ सही है, तेरे माँ बाप भी है, सब कुछ ही है। भगवान की ढाला पूजेगी ना आगे तो। स्याणी, बहू नै भीतर ले जा। और गुंजन, चाय बना दे। राम राम दोस्तों, म्हारी या स्टोरी पूरी होगी। इस स्टोरी के माध्यम तै भाई हमने के दिखाने की कोशिश करी है। देखो, दो माँ बाप सैं, एक नैना का बाप है और एक गुंजन का बाप है। दोनों रूस की चली गई थी, चाहे इसमें म्हारा कसूर था, चाहे इनका लगा ले, लेकिन एक नै तो के ज्ञान करया, जांदे अपनी बेटी की छाती कै लगा ली, उसका साथ दिया तै ठीक सै, उननै तो हंसांगे, वा बात गलत थी। और दूसरे नै के ज्ञान करया, संस्कार दिए, ना बेटी तू गलत सै, माँ बाप की सेवा करनी चाहिए, समझाई, उसकी बेटी की समझ में आई और उल्टा छोड़ गया वो। माँ बाप इसा होना चाहिए ताकि बेटी का घर बस जा, उसा नहीं कि बेटी का घर उजाड़ दिया, जिस कुंडू नै उजाड़ दिया। बाकी हमने स्टोरी दिखा दी भाई, कमेंट करके बता दियो कोई कमी तो नहीं छोड़ी, ताकि आगे जो स्टोरी आओ उसमें हम सुधार कर सकां। हो गया भाई? बिल्कुल। जय हरियाणा, जय भारत।